प्रिय भक्तों, आज हम आपको भगवान शिव का एक ऐसा शक्तिशाली मंत्र सुनाने वाले हैं जिसे जीवन में 108 बार श्रावण माता से ही संतान को 5 लाख हमेशा मिलता रहेगा। वह सभी 5 लाख कुछ इस प्रकार है। भक्तों, पहले लाभ यह है कि आपके द्वारा किए गए भगवान शिव की आराधना का आशीर्वाद शिवजी की कृपा से आपके संतान को सब दिन सद्बुद्धि प्राप्त होता रहेगा, जिससे आपके पुत्र या पुत्री सब दिन अच्छे कार्य करते रहेंगे। दूसरा लाभ यह है कि भगवान शिव की इस दिव्य मंत्र के श्रवण से के प्रभाव से सभी व्यक्ति शत्रु जैसे सभी प्रकार से नकारात्मक शक्तियों से मुक्त रहते हैं। तीसरा लाभ के अनुसार शिवजी की कृपा से व्यक्ति सभी पापों से मुक्त रहते हैं। चौथे लाभ की बात कर तो भगवान शिव के मंत्र के द्वारा पूजा आराधना करने वाले भक्त हमेशा प्रगति के पद पर बने रहते हैं, उनका जीवन धन धान्य से परिपूर्ण रहते हैं। पांचवा लाभ रोग मुक्ति से संबंधित है और भगवान शिव की आराधना करने वाले भक्तों को हमेशा निरोगी काया का वरदान प्राप्त होता है। तो आइए प्रिय भक्तों, यह 5 लाभ प्राप्ति मंत्र आज हम सुवर्ण कर लेते हैं। प्रिय भक्तों, बस आपको इस मंत्र को अपने घर या दुकान पर या फोन पर चलकर 108 बार सुवर्ण करना है। तो फिर भक्तों, आप भी भगवान शिव की कृपा अपने ऊपर पाना चाहते हैं तो हमारे चैनल को सब्सक्राइब कर ले, कमेंट में हर हर महादेव जरूर लिखें। तो प्रिय भक्तों, मंत्र कुछ इस प्रकार है। व्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। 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 व्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान्
मृत्योर्मुक्षीयमामृतात्। व्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव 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 मृत्योर्मुक्षीयमामृतात्। व्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम्
उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। व्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। व्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। व्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। व्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। व्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। व्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। व्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। व्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। व्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। व्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। व्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। व्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। व्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। व्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। व्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। व्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। व्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। व्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। व्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। व्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। व्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। व्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। व्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। व्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। व्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। व्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। व्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। व्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। व्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। व्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। व्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। व्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। व्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। व्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। व्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। व्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। व्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। व्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। व्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। व्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। व्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। व्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। व्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। व्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। व्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। व्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। व्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम्
उर्वारुक्मिव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। व्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुक्मिव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। व्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुक्मिव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। व्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुक्मिव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। व्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुक्मिव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। व्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुक्मिव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। व्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुक्मिव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। व्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुक्मिव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। व्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुक्मिव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। व्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुक्मिव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। व्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुक्मिव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। व्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुक्मिव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। व्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुक्मिव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। व्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुक्मिव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। व्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुक्मिव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। व्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुक्मिव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। व्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुक्मिव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। व्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुक्मिव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। व्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुक्मिव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। व्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुक्मिव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। व्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुक्मिव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। व्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुक्मिव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। व्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुक्मिव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। व्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुक्मिव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। व्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुक्मिव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। व्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुक्मिव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। व्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुक्मिव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। व्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुक्मिव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। व्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुक्मिव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। व्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुक्मिव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। व्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुक्मिव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। व्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुक्मिव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। व्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुक्मिव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। व्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुक्मिव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। व्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुक्मिव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। व्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुक्मिव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। व्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुक्मिव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। व्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुक्मिव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। व्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुक्मिव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। व्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुक्मिव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। व्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुक्मिव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। व्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुक्मिव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। व्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुक्मिव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। व्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुक्मिव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। व्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुक्मिव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। व्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुक्मिव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। व्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुक्मिव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। व्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम्
उर्वारुकमिव बंधनान मृत्योर्मुक्षीय मामृतात्। व्यंबकन यजामहे सुगंधिन पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्योर्मुक्षीय मामृतात्।